पूत भतार के खा के पूत भतार के खाके पूत भतार के खा के दरिये पर अचौ देले बिया पूत भतार के खाके दरिये पहुंचो देले बिया अचौ देले बिया सगरो इज्जत के माटी में मिला के धो देले बिया। अरे हमरा त आँखी पर आज ले विश्वासे ना भइल ई कौन कहता कि जगन्नाथ बाबा कह देले बिया। कौन है कौन है हम समर्थन में बानी। कर दे। केहू के बदनाम ना करे के चाहिए, जे बदनाम करी उ सीधे जेल के हवा खाई। ये काहे गुरुजी बदनाम कर जाता है जगन्नाथ बाबा के? केहू के हाकल डाइन कह के मुंह उठा के केहू हंस दी? ना केहू के हाकल डाइन कह के मुंह उठा के केहू हंस दी? तो ये चक्कर में मत रहिए कि जगन्नाथ बाबा तह के बकस दी। ये चक्कर में मत रहिए कि जगन्नाथ बाबा तह के बकस दी। भाई प्रशासन के सहारा ली नू। जी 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 हम डाइन नहीं कहत, काहे कहे जे कहले बा ओकरा कहतनी। 13 दौकरी घूमतारी उन्हीं के बारे में कहतनी। हाँ जिन कहले बाड़ी 13 देवकरी घूमतारी ऐसन लवंग कसले बिया हैं पता लगा बोलो दुआर पर जाके कोई हाथ ले धसले बिया। पता लगा लो दुआर पर जाके को हाथ ले धसले बिया। रसरी फेंक दिनू तो सांप बन के सुतले में जाके डस दी। रसरी फेंक दी तो सांप बन के सुतले में जाके डस दी। ये चक्कर में मत रहिए कि जगन्नाथ बाबा तक बकस दी। जे ओकरा के बदनाम कइले बा ओकरा के जियते मुँह ले बिया। हाँ छोड़ी ना नू भाई। बिल्कुल पुलिस के हमारा एगो पई हमार निहारब तो रउआ बारे में हम 13 गो जानते तो हम काहे के बक्सब। जे ओकरा के बदनाम कइले बा ओकरा के जियते मुँह ले बिया हैं। लगवे देख ली भारती जी के को हाथ छुआले बिया। लगवे देख ली भारती जी के को हाथ छुआले बिया। पानी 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 छोड़ता रहे वही लगल दांत चियार देबू ऐसने लवंग कस दी। वही लगल दांत चियार देबू ऐसने लवंग कस दी। ये फेरा में मत रहिया कि जगन्नाथ बाबा के बकस दी। आपन ऐठन बगली में राखी ना रौरा सही नहीं हो रहा बा। आपन ऐठन बगली में राखी रौरा सही है निहोरा बाट। आपन ऐठन बगली में राखी रौरा सही है निहोरा बा। रौरा लगे जोरा बानू तो ओकरा लगे बड़का बोरा बा। कम नहीं खे अंगूरी देखबू ओकरा के नू तो लतवे से धक लतवस दी। अंगूरी देखबू ओकरा के तो लतवे से धक लतवस दी। ए फेरा में मत रहिए कि जगन्नाथ बाबा तक बकस दी। केहू के हाँ कलटाइन कह के मुंह उठा के केहू हंस दी तो ये फेरा में मत रहिए कि जगन्नाथ बाबा तक के बकस दी। हम जगन्नाथ बाबा के सपोर्ट में बानी तो बानी। सबके प्रणाम। जय भोजपुरी जय भोजपुरी।